मोर चैनल मोनेटाइज होगे? एमा क्वेश्चन मार्क छुपे हवय, मोर चैनल मोनेटाइज होगे? गांव से होहा त गांव के जो रूढ़िवादी सोच रहिथे, पुराना सोच रहिथे, ओकर इतना जल्दी आदमी नहीं बदल सके। मोनेटाइज होहय तब सबसे ज्यादा वो दिन खुशी के बात रही। वो आप मन तीर अपन खुशी जरूर साझा करहा, चैनल मोनेटाइज कैसे करथे आप मन ओहू ल बताओ। मोर टाइटल और थंबनेल देख के आप मन ला कहीं न कहीं पता चल गए होवे कि चैनल मोनेटाइज हो गए कहिके। तो संगवारी, सबसे पहले आप मन ला बता देथंव चैनल के बारे में, चैनल मोनेटाइज कैसे होथे। अब एक यूट्यूब जो हवे, एक बहुत बड़े प्लेटफॉर्म हवे यूट्यूब ह। एक दिन में 24 घंटा करोड़ों आदमी यूट्यूब में एक्टिव रहिथे, अब यूट्यूब में वीडियो सीन करथे। मैं जैसे वीडियो मैं बनात हूँ, तेमा मोला का फायदा है? ज्यादातर आदमी पूछथे, "तोला कतका पैसा मिलिस के नहीं मिलिस, तोला कतका मिलही, अब कब ले मिलही?" यूट्यूब में सबसे पहले जब चैनल बनाबे, तब यूट्यूब में चैनल बनाए के बाद हमन यूट्यूब के एक नियम रहिथे, ओकर सबसे पहले पालन करे पड़थे। चैनल में जो हवा 1000 सब्सक्राइबर चाहिए और 4000 घंटा वॉच टाइम। लेकिन मोर अभी 1000 जो सब्सक्राइबर हवे तो कंप्लीट हो गए हवे। मोला जरूरत हवे तो वॉच टाइम के, और जो भी मोर वॉच टाइम हुए हवे या 2900, 3000 कुछ हो गए हवे, 1000 बस बचे हवे। और 1000 जो बचे हवे, 20-22 दिन हो गए, इसे मैं कहीं बाहर घूमे नहीं गया, बाहर से मैं कहीं वीडियो नहीं लात हूँ। ये वजह से भी मोर चैनल वॉच टाइम के जो एरिया हवे, यूट्यूब के जो नियम हवे, वो बस पूरा नहीं हुआ हवे। अभी मोर चैनल में सिर्फ 2900 या 3000 घंटा होने वाले है, कुछ 1000 घंटा बाकी है। ज्यादातर आदमी मोला कहिथे, हमर गांव के सियान मन, वीडियो अपन घर के लइका मन वीडियो बनाए नहीं देन। त संगवारी हो, मैं आप मन ला बता देथंव, वीडियो बनाए बर भी कोई भी आदमी आके वीडियो ला ऐसे नहीं बना दे। वीडियो बनाए बर भी एक कला चाहिए वीडियो बनाए बर। ये नहीं कि कोई भी आके यूट्यूब में वीडियो बना के सक्सेस कर ले, हम कहे तो यूट्यूब में उतना सक्सेस हो ही नहीं सके। आप मन ला मैं क्लियर करके बतात हूँ, मोर चैनल के मोनेटाइज बहुत जल्द हो जाए, 1000 घंटा बस चाहिए, लगभग 3000 घंटा कंप्लीट हो चुके हवे। अब मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना जल्दी मोर 3000-4000 घंटा के जो यूट्यूब के जो एरिया हवे, ओला मैं बहुत जल्दी क्रॉस कर ले हव कहिके। 1000 के सब्सक्राइबर ला तो आप मन मोला बहुत ज्यादा सपोर्ट करे हवा, ए खातिर मैं बहुत जल्दी 1000 सब्सक्राइबर अपन कंप्लीट कर लिए हूँ। लेकिन मोला भी जरूरत हवे तो 4000 घंटा, तो 4000 घंटा में से अभी मोर हो है वो 29 से 3000 घंटा हो है, 4000 घंटा चाहिए। अब बात करथन यूट्यूब के मोनेटाइज होए के बाद अपन चैनल का मोनेटाइज करना कैसे हवय। ओखर लिए सबसे पहली हमर वीडियो में जितना वीडियो मोर डले हवय, चाहे 500 वीडियो डले, चाहे पाँच वीडियो डले, सब वीडियो मिला के टोटल 4000 घंटा चले रहना चाहिए वीडियो ह, 1000 सब्सक्राइबर रहना चाहिए। अगर शॉर्ट वीडियो मैं बनाता हूँ, शॉर्ट वीडियो जिसमें अपलोड करता हूँ, अगर शॉर्ट वीडियो में लगभग 90 दिन के अंदर में सब्बो शॉर्ट वीडियो को मिला के अगर 10 मिलियन व्यूज कहीं आ गए, तो मैं भी अपन चैनल का मोनेटाइज कर सकत हूँ। 1000 सब्सक्राइबर और 10 मिलियन व्यूज में मैं अपन चैनल का मोनेटाइज कर सकत हूँ। लेकिन मैं हम बनाना, ये ज्यादातर आदमी कहिथे कि यूट्यूब में वीडियो बनाथे, ये ह सोझे जुआ है। तो ओकरो बर एक बात का क्लियर कर देथंव मैं। मन ला का लगथे, आप मन एक किसानी काम करत हो, किसानी काम करत हो, आप मन हो धान लगात हो, फसल बोवत हो, तो फसल भी आप मन कहीं ना कहीं 3 महीना, 4 महीना बाद फसल का काटे के बाद ही सकथा, तब जाके तुमन ला पैसा मिली, 4 घंटा इंतजार करे के बाद। तो मैं ह सोचेंव तो क्यों ना अपन यूट्यूब में टाइम दिया जाए। तो मैं यूट्यूब में अपन टाइम देत हूँ, यूट्यूब में अपन वीडियो बनात हूँ। और जो मोर सोशल मीडिया में आए के तो जो मोर मकसद हवे तो सिर्फ पैसा बस कमाना नहीं हवे, कहीं ना कहीं मैं आम आदमी जो हवे ओला मैं अपन जो जानकारी हवे, जिहाँ तक मोर छोटे मोटे चीज का मैं जानता हूँ, ओला आप मन तक के कहीं न कहीं शेयर कर सकूँ, ये मोर उद्देश्य रहिस हवे। अभी मोर अब मेन उद्देश्य ये हो गया हवे कि मोर अपन चैनल का जितना जल्दी से जल्दी हो सके मोनेटाइज करना है और बताना है कि यूट्यूब से भी आदमी पैसा कमा सकथे, सोशल मीडिया से भी आदमी पैसा कमा सकथे। जब मैं कहीं बाहर भी मैं गए रहे हूँ शादी में, ओका भी आप मन तीर शेयर कर देता हूँ, ओला भी बता देता हूँ आप मन ला। तब मोर जो परिवार के जो हमर रिलेशन के रहिथे, जो परिवार के आदमी रहिथे, वो मन ला समझाना तो अउ बहुत कठिनाई रहिथे मोर हिसाब से। वो मन मोला कहे कि तैं सोझे यूट्यूब में वीडियो बनाथस, ओखर ले बजाय कुछ अउ काम देख। संगवारी हो, मैं आप मन ला बता देथंव, जैसे मैं अउ कुछ दूसरा काम देखत हूँ, तो ओमा मोला टाइम चाहिए, टाइम लगही, कुछ भी काम करहूँ, कोई भी बिजनेस करहूँ, ओमा मोला प्रॉपर 2 साल, 3 साल के टाइम लगही। तो मैं सोचे क्यों ना यूट्यूब में 1 साल टाइम दिया जाए, 1 साल में मैं कुछ कर ले होंगे। लेकिन अभी तो मोर 3 महीना हुए, 3 महीना में मैं 1000 सब्सक्राइबर आप मन के चलते, आप मन के सपोर्ट के चलते 1000 के जो मोर क्राइटेरिया रहिस, ओला बहुत जल्दी पूरा कर चुके हूँ मैं। अब मोला सिर्फ जरूरत है तो वॉच टाइम के। 4000 घंटा वॉच टाइम चाहिए, तेमा के मोर हो गए 29 से 3000 घंटा हो चुके हैं, मोला बचे सिर्फ 1000 घंटा। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हूँ, जैसे कि आप मन सोचत हो वीडियो बनाए के, तो मोर मानना ये है कि कहीं ना कहीं आप मन भी सोशल मीडिया में आ सकत हो, वीडियो बना सकत हो। अब यूट्यूब में चैनल बनाए के कोई पैसा नहीं लगे। आप मन के अंदर में जो कुछ भी टैलेंट हवे, जो कुछ भी आप मन जानत हो, ओला दुनिया के सामने में ला के रखो। यही कहीं ना कहीं ये मोर सोच रहिस हवय। अब एला तो मैं अभी आगे कंटिन्यू भी करहूँ। अभी मैं थोड़ा सा तबीयत ठीक नहीं रहिस हवय, काहे जब जगन्नाथपुरी की जब यात्रा से आत मैं बहुत थक चुके रहे, मोर जो दिमाग हवय वो ह फट गे रहिस हवय, समझ, हल्का हल्का माथा सिर वीर दर्द करत रहे। तब मैं भी जाके ज़्यादातर वीडियो भी शूट नहीं कर पाता हूँ, लेकिन बहुत जल्दी मैं एक हफ्ता के अंदर मैं कहीं बाहर जाऊँ, 10 वीडियो प्रॉपर लेके आऊँ, 10 वीडियो में मैं अपन 1000 घंटा जो बचे हवय वॉच टाइम के, ओला मैं बहुत जल्दी पूरा कर लेहूँ। ओकर बाद मैं अपन चैनल का मोनेटाइज कर सकत हूँ। और आप मन के ही सपोर्ट की जरूरत हवय। वो अगर मैं 10 वीडियो कहीं ला दें, 10 वीडियो में प्रॉपर आप मन सबको 10 वीडियो में से अगर 7-8 मिनट भी देखा था मोर वीडियो का, फिर भी मोला 1000 घंटा मिल जाए। अब बहुत जल्दी मैं अपन चैनल मोनेटाइज कर लेहूँ। संगवारी हो, आप मन ल मैं बता देत हूँ, जैसे कि आप मन वीडियो बनाए के जैसे सोचत हो, तब यूट्यूब में तो चैनल बनाए के कोई पैसा नहीं लगे। यूट्यूब में चैनल बना और जो आप मन के अंदर टैलेंट हवय, ओकर दुनिया के सामने में ला के रख सकत हवय। एक सोशल मीडिया के ऐसे जरिया हवय, जो कि अपन बात का सामने वाला तीर रख सकत हव। संगवारी हो, मैं सिर्फ ये नहीं सोचत रहें कि मैं पैसा कमाते हूँ, यूट्यूब से पैसा कमाते हूँ, मोला कोई आइडिया भी नहीं रहिस। संगवारी हो, अभी तो मोर चैनल मोनेटाइज नहीं होए हवय, 1000 घंटा बाकी हवय। अगर आप मन के ऐसी सपोर्ट रही, अगर आप मन ऐसी मोला सपोर्ट करत रही, तो मैं बहुत जल्द मोर 1000 के जो क्राइटेरिया बचे हवय, 1000 जो घंटा मोर बचे हवय, वो बहुत जल्द कंप्लीट हो जाए। ओकर बाद फिर मैं अपन चैनल मोनेटाइज करहूँ। अब मैं अपन चैनल को जब मोनेटाइज करहूँ, तब मोला मजा बहुत आए, जो कि हर एक यूट्यूबर का आथे जब ओकर चैनल मोनेटाइज होथे। अब मोला चैनल अपन मोनेटाइज होए, तब सबसे ज़्यादा वो दिन खुशी के बात रही। वो आप मन तीर अपन खुशी जरूर साझा करहूँ, चैनल मोनेटाइज कैसे करथे आप मन ओहू ल। अभी के लिए बस इतना ही।